आगे हन। आई आगे ना? हाँ, हाँ, इधर आ रे, इधर। यहाँ काय लंबा लंबा बरत हे यार। वाह, मरकरी हे, मरकरी। देख मारी हे। मरकरी हे, मरकरी। आई बरथे? हाँ। आई हव या। ले ते इकर बइठे रह, हाँ। बड़की ल पानी धरा के भेजत हँव। ए, पार्वती। अन्नी बन्नी घर बना हे। तोर बहिनी लाड रहे हँव पार्वती। लाड रहे हँव ना। हाँ ना। बहिरी म खड़े हे, जा पानी दे अउ सगा ला भीतरी म ले आ। तो दीदी हो, मोर काम ले बड़की बहिनी आती हो। का? आई कोन जानी नहीं, एकदम बिरबिट ले करिया हवे, वो हमर दुआर में खड़े हे। कइसे पागल असन गोठियाथस पार्वती? कइसे? बहिरी ले दुआर वाले में हे डहन नाके हो। आज पानी धर के मैं हा अभी आत हँव। चल देखा, चल। मोला डर लगत हे दाई। अरे तो मोर सुना ना। ले चल भाई। बेटे, इसका तो नहीं। आई, कोला कथे जो? आई, कोला कथे। आई, आई मोला तो राजन ह लाय हे वो। अरे, तोला मैं ह लाय हँव। हाँ। फेर नाव तो मत लेव। वही नहीं बता देते हो, लाहूँ के, हैं? अरे बताहूँ अउ बतात हँव गा, फेर ते नाव तो मत ले। हाँ। इही हरे तोर बहिनी। इही हरे? हाँ। ओकर का नाम हे? सुंदरी नाव हे, सुंदरी। ए सुंदरी, पानी पल्ली गोड़ धले। आई तले पानी बरस। आई ते हा हमर घर नवन्नी मोर बहिनी बन के आ छोटकी आ। ते हा परबे बहिनी। आई मैं परहूँ या? हाँ, आई लिया, साही मन ले खुशी ला बहिनी। ए पार्वती। काई? बड़का भैया मन ह कहे रिहिसे, हाँ ना। बाबू राजेन, जे दिन नेवरनी बहू ला लेबे रे, हाँ। ओ दिन हमू मन ला एक घड़ी खबर कर देबे, हाँ। एक घड़ी तुम्हर घर ले बइठ के चल देबो, अइसे कहे रिहिसे पार्वती। हाँ, जानते जल्दी बुला के बड़का मन ला ले आ। ले मैं बलात हँव पार्वती। अरे सुंदरी, आज बहिनी। आई काय या? सुनत हस ना? हाँ। तोला हमर परिवार के मन ह चिन्हे पहिचाने बउवैया हे। आई परिवार वाले मन देखे भैया? हाँ ना। त कइसे करबो या? चल जल्दी से चाय नाश्ता बना के रख। सुन नहीं आ बहिनी, काला? मोला रांधे गढ़े नहीं आय। हाँ। आई। मोला पोरसे जानवर लावे या। हाँ। आई त ते कहाँ रबे आऊ? मैं हाँ, हाँ। बखरी डहा बइठे हँव या। ए या दीदी, आई। यहाँ बड़े बड़े फरे ते काय या? आई वो तो रखिया हरर भाई। रखिया हे? हाँ ना। अउ ते गिने हस या? आई मैं गिने नहीं। आई कोई चोरा के ले जाही या, तेकर ले मैं गिनत हँव, ते हाँ बलावे, सगा मन चल जा। हाँ, ले जा। हाँ, हाँ। ए, भैया मन हव का गा? वाह, भैया। कैसे जी? हस्तरेखा देखे हो तो कैसे बहू मिल गए? हाँ, बहू मिल गए तोर भैया। सीधे जाने पर बला, बला, हाँ। हाँ, हाँ, हाँ। चलो, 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 चलो। चलो, जल्दी चलो। ये पानी हो, साहेब। साहेब, साहेब। यो। तुमन तो जुन्ना वाले हो। हाँ, बड़का मन, मैं तो जुन्ना हरे हो। नवरनी ला हूँ, ऐसे कि त चिन्हे जाने बर आ रहे। अरे लाहे बड़का मन, लाहे तो ये हो। पानी ला नवरनी ना धर के आती है, तब बोला चिन्हते हो, जानते हो। बड़का मन, तुमन गोड़ हाथ ला धो के बैठते हो ना। हाँ। तहन नाश्ता धरा के नवरनी ला मैं भेजहूँ। वो ठौका बनही। ये त तेहा बड़े हरस भैया। हाँ। तेहा पहली गोड़ धो, ओकर बाद मैं हर जाहूँ जी। ऐसा का? जा। चल मैं गोड़ ला धो के आथों, ये दे बखरी ला जाथों। अरे ना रे, ना रे, ना। हाँ, ये हर रखिया चोराय बर आहे, हाँ। तोला लेगन दूहूँ ता, हाँ, हाँ। अरे हाँ रे बाबू, मतहरी कोटमरी, चुम्मा, ए भैया, ओए। तैं ह बने बखरी डहा गोड़ धोए बर गे रहे। गे रहे हो। यो मानो काबर भागत आवत अरे, मैं गोड़ ला धोए बर जैसे निहरा रे। हाँ, हाँ। नार में अरहक गेंव। या। रखिया मोर पीठ में गिर गे। तैं ह काबर झबरा कहा जाते? ए, राजेश। हाँ भैया। ए, एक काम करो हो। ए, पानी मोर बर नहा पानी निकला देते, मैं नहा लेते हूँ, धंधिया थेल कर हस। हो, हो। नहा लेते हूँ, तहन बाद में नाश्ता पानी होत रहतीस। ए, राजन। हाँ भैया। एक आध ठन टावेल उपराहा हे जी। हाँ, हाँ, है ना। अच्छा, ये दे। ले, ठीक है। आई, ये ले, हावे हो। बड़े भैया ह, ये हदे मुड़ा में गे रिहिसे, झबड़ा में अरहत गेनो, रखिया मोर कनिहा में गिर गे कहे, ये झबड़ा डहा नहीं जाओ, काबर? मोला नहाना है, टाइम होई, तेकर ले मैं हदे मुड़ा में जाहूँ, अउ आराम से नहाहूँ, ये पसरा में बैठ के। मैं है ना, मैं ये दे दे, मैं ये ले पिक्चर हीरोइन के काम करत रहे, हाँ। तहन हीरो से झगड़ा हो गया ना, तहन आ गया, का गाना गा रहे, बता मैं है। ऐ नदिया में डोंगा खेवत रही गया, खेवत रही गया। ये ले, मोर लुगरा उड़ा के देखत रही गया, देखत रही गया। बड़ा शौकीन हस रे राजेन, नेवरनिन बहू लाहूँ कहिके, डेक ल भीतरी म राखे हे अउ बॉक्स ल बहिरी म टांगे बखरी डहा। अउ का गाना लगा हे, ये ले, ये ले वाले। एकर ये ले के मारे मोर नवा साबुन गंवा गे। 12 महीने में 12 तरीके से तुझको प्यार जताऊंगा रे। काकर गोड़ ला रे रोगहा वो। लाखड़ी ल खाए हे रोगहा मरत ले, अउ आके हुमेलत हे रोगहा। काकर गोड़ ला रे, काकर गोड़ ला रे। ओहो, ये काकर बधिया रे, बड़े बड़े खिसा वाले हे दादा। ये वो, आ तो वो। वाह, का हो गे? हाय, बादर आहे का वो? वाह, नइ आहे। नइ आहे? नइ आहे। बिजली गिरत का वो? नइ गिरे हो। भाई के गय वो, गय वो, गय वो। का गय तो? निकुम में बड़े जान घटना हो गे दाई। अरे, का घटना हो गे? हाँ, बादर हा पोंडा हो गे, हाँ। वाह। गोद, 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 गोद गिरे हे, देख ले, देख ले। ओहो। ले, ले सुखाई। कइसे? अरे बड़का मन आहे, चल, पाँव पल्लगी करना हे। बड़का मन आहे? ये दई, यहाँ दे बड़का मन आहे, अब मैं उघारे, उघारे। वाह। ठाक ना वो कहा था तेरा। अरे, हमरा काम हे घाटा, कइसे जी? बने बताहस नहीं रे राजेन। हाँ भैया। अइसे ओकर रेंगना ठीक लगत हे। छाहे बंदगी, छाहे। बने हे, बने हे। छाहे बंदगी, छाहे। हर खाल्हे के दांत ला का खाहे? ऐ बड़का मन, ले ना हाथ पैर धो ले, नाश्ता कर ले। एक काम करो हो, नाश्ता पानी बन गे, तेला तीनों माई पीला खाओ, हमला टाइम होही, हम जात हन। अरे मैं तुमन ला आती है जगह के गर्मी गरम नाश्ता। अरे बना रहे ना भैया। अब बने गे हे कथो त हम खा के जाबो। हाँ, हाँ। फेर हमर खात ले एला खूंटा म बांध दे रहो भाई। अरे ये सुमरी, आज मैं नहीं आ गया। ऐ काय या? सुनत हस ना? हाँ। बड़का मन मोला का कहत रहिस? ऐ, तोला का कहत हे? ऐ, तुमन तो जुन्ना हरो, तुमन हाथ के हमन सदा दिन खाते चाहे। ले चल। तोला जुन्ना कहे? मैं तो जुन्ना हरो। अउ मोला नवा का हे? ऐ, ते तो नवा हस या। सही में बहिनी, मैं अभी अब तक नवा हों या। हाँ। मोर तो अभी झिल्ली नइ निकले हे बने ढंग के या। मैं अभी सोल्ड हों या। ऐ, ये ले बहिनी जा लेके दे दे बड़का मन ला। बड़का मन ला दूँ या? हाँ ना। ऐ, हाँ, हाँ। अरे तो बाहरी सोर देते हैं। हाँ? बाहरी सोर देना। पठवा म टांगे हे भैया, बाहरी ह गिरत हे गा। हाँ, मैं मोला धान धान गिरे कहि डरा दे। बड़का मन ह खाए बैठ के। अउ बड़का मन मोर हाथ से काबर खाबो कहत हे, ते जानत हो? मोर साफ सफाई देख के, हाँ। मोला हिंदी ढंग ले कोकन पसंद नइ आय बहिनी हो, हाँ। हाँ, ये दे मोर शकल काली अच्छा नइ लगत रहिस ना, त मैं हा अंडा में नहीं, अइसे मसाज करा हूँ। हाँ, कैसी लग रही हूँ? हाँ, मेरी बहना ऐसी मसाज कराते रहना। बड़का मन ह खाए बर तो बैठ गे, फेर नून ह लगे धुन नी लगे ते, एक कन चीख लेथों दाई, तहन बड़का मन ल तू नी लगे तू हिल खिसियाही, तेकर ले कन चीख लेथों दाई, हाँ। अई बड़का मन नाश्ता कर जरे बेंच पर बैठ के बीड़ी माखुर ल पीते हो। एकरा जूठा का जाई मैं बाहर दे दाई। अइसने कहत रहे गोठ हमला अच्छा नी लगे हो। अई कैसे? आधा घंटा हो गे इहाँ बैठे हन। पान न पतरी जठा देहो कथरी, सगा मन के बिदा करहूँ तुम जमहू मछरी। कोन ला हे नाश्ता, कोन ला हे? अई सुंदरी भाई के लाहे हो। भगवान कसम हे, करा सुंदरी आबे नइ करे हे। तोर बहू के नाम हे का? अरे, ते काबर मजाक करथस पार्वती? नाश्ता ल भेज ना हो। मैं ला एक थारी नाश्ता ल धरा के भेजे रे, फेर अगर रोना परे ते कुंजरी नहीं, कहाँ जाके कुसरे, का करे ते? एक कनी नून ह नी लगे हो, एक कनी नून ह नी लगे हे। वे नून ह लगे, लगे, चिट्ठू दई, ये दे, लगेच नहीं हे यार। ये सुंदरी, ये नाश्ता ला तोर खाए भेजों का बड़का मन ला देबे कहिके, तोर ना खा लेते। ये दे वो, ये का नून ह जनाइसे, हैं? नून ह जनाइसे, त मिर्चा नी लगे, हैं? नहीं त बने मिर्चा डालतिस नी, हाँ? मिर्चा ला कइसे डालना हे तुम मोर से सीखो, हाँ? अपन घर वाले खुश करना हे, मैं बतात हूँ। आधा किलो मछरी में 4 किलो मिर्चा डार दे, त घर वाले खुश हो जाही। अइसे कही, हाँ। आ ये दे, एक कान नी डारे त का, बड़का मन बने कही इसने में, ये कहूँ ना त तुमन नी बात, देख तो वो फलानी आहे त झगड़ा ही नी कहूँ, हाँ। एकर रोना परे तेला एक रंग रंग के कहा थे मोला। सुंदरी ये नाश्ता तोर खबला हो, कस्सा कमला देबे करके। ये दई यार कहाँ चुच्चू ला डार दे वो। कान डहर ले निकल गे वो। इसने चुच्चू ला डार दे वो। मैं कथों तोला, ते नाश्ता ला तोर खाए भेजे हो, कस्सा कमला देबे कहिके रे। आई मैं हाँ, मैं नाश्ता ला, मैं खात नहीं हूँ, मैं चिखत भर हूँ। आई चिखत चिखत तो ना, थारी भर नाश्ता चिख देने से दतली नहीं तो। ये दाई वो, ते मोला दतली कबे वो। रोना परे ते। ते मोर घर ले निकल रे, तोला होना ही हे रे। हाँ, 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 मैं तोर घर ले निकल हूँ। हाँ, मोर घर ले निकल। हाँ, हाँ, मैं तोरे सही लुगरा चपक के नहीं आहों। हाँ। सही, मैं तो लुगरा चपक के आहों, ते का घर के आ, तेला बता। हाँ, ये जंगवा बाहिर कोन ला हे रे? ये रोना परे चल देख तो, जंगवा घर के ला हूँ कथे तेला। जंगवा फटकत हे, जंगवा तो का करथे? जंगवा में ला हूँ, मैं हे ये ला देवता खोली कर हूँ, हाँ। हाँ, हाँ। ले, हाँ, हाँ। ये मैं गोबर दे, मैं फेंके बर जाहूँ। ते मोर घर ले निकल रे, तोला होना कि नहीं आवे? हाँ, मैं निकलो नहीं, निकलो नहीं, हाँ। कैसे निकल रे? देखत हस, देखत हस, मारत हे ते, बड़ा मरइया बने तुम्हार खंडी नहीं तो। हाँ रे, दबी नहीं तो, तुम धर के गाड़ी हाँ, तो मोर दांत हे तो सीना थे का रे? हाँ, हाँ। तो बड़े मुंह मुंह करके तेला देखा। देखत हस, एक कन तो अक्कल ला लगाते हो, हैं? आई, अपन के बहिनी ला अइसे नहीं मारे वो। या दई, तैं अपन के छोटे बहिनी ला अइसन नहीं मारे, त कइसन मारथे? बने नाटक करत हे। एक दिन ना दू दिन झगड़ा, झगड़ा, झगड़ा। हाँ, त इस दिन कतर के लाबे तोला कहे हूँ मैं, हाँ? अरे, ते हट के रे, इसने कैसनो लान में मोर नान्हे बहिनी मैं चला लूँ, इसे कहिके। कैसे चला ना हूँ मैं, हाँ? मैं का करी डारो जोड़ी, मैं का करी डारो। बने इसने झगड़ा करत रहो तुमन हा। तुहर झगड़ा ल देखथो त मोला फांसी करे के मन लगत हे। हाँ, फांसी लगाई जा तुमन। जादू करते हैं। हाँ, जात हो, जात हो। ए सुंदरी। का हे वो? तुहर घर दुआर ला देखो, फांसी लग के मर जहूँ मैं। मरे जात हो? त जाना मर जाना वो, हैं? घर घर बहना, घर घर मूसर। ते मर जाबे त हमर बर कतको दूसर। हो ले बना ले हो, जात हो। देख ना गा, फांसी लगाहूं कहिके निकल गे हंव, फेर फांसी नहीं लगों संगवारी हो। देखथों ये दूनों झन बाई में कोन बाई मोला ज्यादा मया करथे अउ कोन बाई मया नहीं करे। चलो मैं फांसी के नाटक करंव। हमला बाल बच्चा दिही कहिके लाहे दाई हो। हम मार के मारे दंदार गे ते कैसे ढंग के देबो तैसे लगथे दाई हो। आ, आ, आ। अरे सुंदरी। कोन रे? रोना परे ते, आवाज ला घलोक नहीं पहिचानत हे। अरे हरस वो? काय हे? आई तोर कर आ रही का? हाँ। कोन हव? अरे हमर घर वाले हो। तुहर घर वाले? अरे मैं नहीं जानों दाई तुहर घर वाले ला। अरे त कोन आ रहिस हे? हमर घर के आ रहिस हे दाई। ये दाई त तोर घर वाले अउ मोर घर वाले एके ठन तो हवे। आई एके ठन का या? हाँ। आय रहिस हे या? आय अउ तोला का कहत रहिस हे? मरे जात हूँ किस या? आई त ते रोके रहिस नहीं बहिनी। आई मरन दे वो, मरन दे। हाँ। वो मर जाही ना, ते दूनों झन संघरा डौका बना। सुनत हस सुंदरी? हाँ। कति बार हमर जायदाद हे, तेला ते देखत हस बहिनी। हाँ। हमर घर वाले नहीं रही ना, त ये जायदाद में हम कोन ला देख के रहबो बहिनी? हमर कुकुर ला देख के रहबो ना। समझाओ, किसे लगथे सुंदरी? दीदी, हाँ। सही बात हे कहत हस ते बहिनी। आई रिस खाए मुतरा या मुत खाए परान कथे। झन कह बहिनी, रिस के मारे कुछ कर झन बइठे बहिनी। ये रहा कि सिया चल जाबो चाचा। नहीं, ये रहा वो। चल दीदी, चल। ये दीदी वो। बिन डहकी लागिस गाँव नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिन डहकी लागिस गाँव नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। सोना चांदी महल अटारी। ये दाई वो, ये दाई वो। यहाँ दे जीभ ला निकाल दे दाई। मैं कइसे करों जोड़ी, मैं कइसे करों राजा। आधा बीच में मोला डोंगा कस बोर दिए जोड़ी। ये दाई वो, यहाँ झूलत हे, झूलत हे, झूलत हे। ए भैया, हवस का भाई? अरे का भाई? राजन घर एक दिन गे रहेन। गे रहेन। बहू चिन्हे बर। हाँ। उकर झगरा ल देखेंव मैं, हाँ। अरे। लटे पटे घर गे हों। अरे जी डर के भाग। चल, उकर झगरा माढ़े हे कि नहीं, देख के आ जा। चल, देख के आ जा, चल। मोर जोड़ी, मैं तोर बिना कइसे रहूं जोड़ी? हम तुंहर बड़का हरन हो। ते जिहां जिहां जास, तिहां तिहां मैं जांव जोड़ी। तोर पुसू पुसू जांव जोड़ी। पीछू पीछू कहनी हे, पुछू पुछू कथे। ओ सजना साथ निभाना। मया दादा मया ले ले मयारू। ते मोर बर लाबे चार ठो मुर्रा लाड़ू। अब समझ में आई। के होई अंडा, उहाँ ले हम मुर्रा लाड़ू मंगा हे। मंगा हे। ए, मंगा हो तेला नहीं, मत रो, मत रो, मत रो। मैं तोर बिना कइसे जीहूं जोड़ी? तो संगे संग जाहूं। मैं सती नारी हरों। मैं अपन माथा ल फोड़ के आथों पति देव। गलती मत करो। रुक, रुक, रुक। I love her, I love her. तेकर ले मोर माथा कइसे नइ फूटे भइया हो? आओ ना, मोला कोई चुप कराओ गा। मैं दुखिया हरों दाई हो, दाई हो। मोर हाथ ला अगल बगल ला धरो दाई हो। अउ काकरो घर लेग के मोला कुकरी साग सन बासी खवाओ दाई हो। ये ह मइके म खा खा डकरहा हे। अब इकर घर राजन कमरहा हे। घर में नइ चले त गाँव वाले ल मांगत हे। मोला कइसे थरथरासी लगत दाई हो, कइसे थरथरासी लगत दाई हो, कइसे थरथरासी। ए भइया, ओए! एला राजन ह लाय बर ला हे। ला हे। राजन ल पेरही नइ बचाए हे। पेरही। अब कोन जनी भीतरी रह गे काला हे, पेरही। का? ये थरथरासी लगत हे, कहत रिहिस, हाथ नंगत जोर से गिरे हे गा। या। एकर तरवा ले त नंगत लहू आथे। हाँ? मैं जान डरेंव, लहू काबर आथे। काबर आथे? ये का किहिस, मैं सती नारी हूँ पति देव, किहिस ना। अपन माथा ल फोर के आथों। हाँ। मैं त हाथ जोड़ देंव भाई। अउ ते का केहे? हाँ। अइसन गलती मत करो। अइसन गलती मत करो। केहे हँव ना जी। ई ठेंगा म एकर तरवा ल परे हे, अउ ये पट ले मरे हे। या। मारे हस ते जान, मैं जावत हँव घर डहा। ए, ते ह घर जाबे त मैं ह तो धंधा जहूँ रे। अलकरहा घटना फंस गेन गा। अलकरहा नहीं, अलकरहा। अब एकर हाथ नारी तो कोई कहीं मिडोले हाथ अरे गोड़ गा। कोट पाट घलो। अउ ते हाथ नारी जनइया हस। जनइया हो। फेर छीबे त छीबे कइसे, छोटकू बही। बात अइसे भइया। कइसे? नत्ता मानत हन बिचारी बिन नहकत के मर जाही। मर जाही। नत्ता बाद में होत रही। हाँ। एकर प्राण बचाना जरूरी हे। एकर हाथ नारी पता लगा। हाथ नारी। जल्दी लगा। हाँ। ये घनश्याम। काय? नारी कथे रहन हे का? ये देखा था सुलटा हाल। हाथ नारी जनइया कथे नारी, हाथ नारी कथे ताऊ। हाथ ला नारी कथे रथे। हाँ। अरे, मैं का जानों। अरे। पता चलथे गा? एकर तो नारी ओकर ठनी चले रे। अब ओकर सुवासा चलत हे कि नहीं चलत हे भइया? हाँ? सुवासा हे। सुवासा? हाँ। एकर सुवासा कते डहर ले लेथे? ले देखत हस। अरे नाक मुंह डहर सुवासा चलथे। नाक मुंह डहर ले? हाँ जी। त ओसने नहीं बताते। जल्दी पता लगा। या, ए रे, ए। काय? एकर तो मुंह कान एक डौल के दिखत हे रे। जनो मनो एकर मुंह कोरोना काल झपा गे कइसे? कोरोना काल के समय हे भइया। समय हे। 2 गज दूरी, मास्क हे जरूरी। जरूरी। हाँ, वो धरे हँव मास्क। धरे हस, धरे हँव। जल्दी पता लगा। जल्दी पता लगाथँव मास्क लगा के ददा, मास्क लगा लेथँव। तभे एकर मुँह कान ला सूँघहूँ नी, ते एक डौल के बस साथ होई, कब मुँह खारी करें। ओहो। ये रही। हम तो मास्क लगा रहे त बन गे, नहीं त वैक्सीन के सीधा तीसरा डोज मुँह में डाल रही तो। ये तो मोला बूस्टर लगाय नी लगे ले। अब बड़ा अलकरहा घटना में फंस गेन। ये हा दवा थे, अब ये अच्छा करे मन, चलो, अच्छा। ए भइया, ओए। अब तो अलकरहा घटना में फंस गेन। फंस गेन। अरे ये बात ला कहूँ वो जानही ना राजेंद्र, हमर नाम से रिपोर्ट करही। हाँ। अउ गाँव वाले मन रात भर रोज के अभी नाचा देखत हे, उसनिंदा हे। हाँ। एक काम करथन। क्या काम? एला बोही के वो हद्दे तीर में लेग देथन का? फेर यहा मोट के हे, एला कइसे लेगबे? एक काम कर। हाँ, हाँ। तेहा एला देखत रह। हाँ, हाँ। एला मैं ह टंगिया लावत। टंगिया? हाँ। बड़े टंगिया ला जल्दी, जल्दी ला, जल्दी। जल्दी ला, जल्दी ला। आ जा। वाह, कहाँ भगा गे गा? टंगिया के नाम ल ले तहन भगा गे, मैं मर गे के जियो मारो डर रहा था ना हमन। ए टंगिया ला देखी सही, जीव प्राण लेके भागे हे। हाँ, हम डर्रा गे रहे भइया। या। ए भइया, दूसरा वाले कैसेट लग गया। तुमन काबर रोत हो? ये बताओ, राजन तुमला काबर मारिस, काबर रोत हो बताओ? सुना तो बड़कमा। हाँ। तुंहर भाई हमला मारे नहीं हो, ना हमला घर से निकाले नहीं हो। काबर रोवत हो? अई, तुंहर भाई तो रुख में फांसी लगाए के मर गे बबा। तुंहर भाई हा बासी ला खा के रुख में चढ़ गे कथे। वाह, तो वो रुख में चढ़े में जानत हो। रे बर रोत हो तुमन, मत रो, मत रो। मंगला झारत चढ़े हुई वहाँ। वैसे बात नहीं। कैसन हो? कैसन हो? वैसे बात नहीं। ले बताओ, बताओ। मैं छाव छाव बतात हूँ। छाव छाव बताओ भाई। वो है ना, हाँ। बासी खा के नहीं चढ़े हो। हाँ। वो सीधा सीधा ना, हाँ। फांसी, फांसी, फांसी। साफ साफ बता, खस खस। ए भइया, ओए। बहू मन हा रोवत हे कठल कठल के, हाँ। मतलब बात सही हे। ए मन ला जादा रोन गान मत देबे। मैं हमर घर बाई अउ तुंहर घर भौजी ल बला के लात हूँ। जल्दी बला के ला, काबर आखिरी मुलाकात। भौजी हवस का वो? आई, काय बाबू, काय या? बड़ा अलकरहा घटना होगे भौजी। आई, काकर खटिया म ढेकना होगे? अउ तेरे कहाँ के भैरी? आई, त का होगे त? राजन नवरनी लाहे तेला जानत हो ना? आई, सुंदरी बात लेके। के दिन ले वो नवरनी ला लाहे, वो दिन ले ओकर तीनों माय पीला के अतिक झगरा, अतिक झगरा। आई। राजेंद्र ना, हाँ। के ते रुख में जाके फांसी लगा खतम होगे कथे। नी रे, नी रे, नी रे। चुप रह, चुप रह, चुप रह। छाती पत्थर लगा के सियान, नी रे, नी। एकर मदद तेल के मार में परेशान होता। आगू, आगू, कवर आते बाबा, हमर आगू, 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 आगे, आगे, क्या है, क्या बात कर? काय हो? हमर भाई राधे कते रुख में जाके खतम होए हे। हाँ। चलो जगह में, चलो देखाओ। अउ चलो भौजी, पान फूल के तैयारी चलो, चलो, चलो। जाना पड़ी ना, तोला जाना पड़ी ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ी ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ी ना, तोला जाना पड़ी ना, तोला जाना पड़ी काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए भैया, समझ के ये देखा था, ये तमाशा करत हे ना? ए हाँ, फांसी लगे हंव कहिके वो लाइन खा के फांसी लगाथे। भैया। ते का नाटक करबे, सिरतोने लगा। लगा दे, लगा। नहीं, मैं जीत हूँ, मैं जीत हूँ, मैं जीत हूँ, मैं जीत हूँ। कहाँ के हो? अरे, यही बात ला तोला बारंबार बोले हंव, दू झन बाई के साथ मत मर कहिके, बात ला माने। बहुत समझाएंव भैया। हाँ। फेर तोर बहू के कहना में आके महूं सुध बुध ल खो गेंव भैया, अउ दू झन बाई के नाट शौक करेंव भैया। आई तो तोला कोन का किहिस ओ? देखा था, देखा था। आई कोन का किहिस? हमर रहत ले गांव तोला कोई ऐसे अंगरी देखा के ते बताए ओ, ओकर अंगरी ऐसे मुरकेट देबो। ना दीदी, हैं? हमर रहत ले गांव में तोला कोई लाल आँखी देखा के ते बताए ओ, ओकर आँखी ऐसे कोचक देबो। वाह हो, सुनता वाले के बेटी हो। चल दीदी, अइहे डहा नाचा देखे जाबो। हाँ, हाँ। अरे, इही तुंहर सुनता रहतिस त राजेंद्र फांसी के नाटक नइ करतिस। कस बहू हो, तुमन हा एक आध कनी पढ़े लिखे हो? नइ पढ़े हन बाबा। एकरे सेती तुम सब ये चीज ला भुला गे हो, बहू हो। सुनता अउ सुमत कथे। सुनता में अतिक ताकत हे, जे तलवार के तेज धार में ताकत नइ हे, जेहर एकता के धागा ला काट सके अउ तोड़ सके। सही बात हे बाबा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, हाँ। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। निधाना हो। सुमत में बड़े बड़े काम हर बनथे हो। सही बात। अउ कुमत में नानचुन काम हर घलो बिगड़ जाथे। बहू दाई हो, नारी मन बर अउ एक ठन केहे सियान मन, जीव बिन देह नदी बिन वारी, जइसे हो नाथ पुरुष बिन नारी कथे। नारी हो। जे नदिया में पानी नइ हे, ओ नदिया के कोई महत्व नइ हे हो। ओसने ढंग के जे नारी के जिनगी में पति नइ हे, ओकर जिनगी अधूरा हे बहू दाई हो। सुना तो बड़ कमाल, एक बार तुमन हमर गलती ला माफ कर देबो बा। अपन के पति देव ला देवता के समान मान के सांझ सबेरे पूजा ले करबो हो। बड़ कमाल। अपना पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात। पति हवे 16 सिंगार, ओ बहिनी हो। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार, ओ बहिनी हो। राजा हवे 16 सिंगार। अपन पति ला देवता समझ के, अपन पति ला देवता समझ के, पूजा करो दिन रात, ओ बहिनी मोर। पति हवे 16 सिंगार, ओ बहिनी मोर। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार, ओ बहिनी मोर। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार, ओ बहिनी मोर। राजा हवे 16 सिंगार। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।